बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तख्ती नंबर 2 हरूफ़े मुरक्कबात। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम हा, ये लाम है। लाम हा लाम अलिफ बा लाम बा काफ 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 बा काफ ता काफ अलिफ काफ लाम बा काफ ता ता काफ ता बा ता सा नून या बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ बासीन यासीन नून सीन तासीन सासीन साजीम ताहा नून खा या हा बाजीम या मीम बामीम नून मीम तामीम सामीम बाया या नून या ताया साया नून बालम ता नून लम बाया लम या तालम या सालम सा सालम नून बानून बानून नून ता या नून या सानून सा सानून जीम हा खा हासा खाबा जीम ता ता हाता या जीम बा बा खाता ता हा बाता या हा ताता नून ता हा या हा बा हा अलिफ बा हा मीम दाल दाल जीम दाल खा दाल रा जा जीम रा खा जा रा जा या रा ता जा सीन शीन सीन लाम शीन लाम صاد ضاد طاء ظاء صاد باء طاء باء ضاد ألف ضاء عين غين همزة
عين زا غين را صاد عين ضاد غين با عين دال تا غين ذال همزة با شكل ألف همزة با شكل واو همزة با شكل يا سين همزة با شكل ألف همزة با شكل واو همزة با شكل يا فا قاف واو قاف لام فا واو فا قاف لام قاف فا لام يا فا ميم ميم حميم لاميم तामीम तामीम ता इंशाअल्लाह कल तख्ती नंबर 3 पढ़ेंगे।